मैं चिलम के सुट्टे पिया करूँ रे, मैं फोक रागनी गाया करूँ, मैं चिलम के। हो गया, हो गया, आंटी का फोन आ गया। हेलो, कित्ते बोल्या भाई? अच्छा, ना, रॉन्ग नंबर है। हाँ, हाँ, रॉन्ग है भाई, रॉन्ग है। बेरा नी मुँह ठा के कित कित तक कर दे हैं। मन्ने तो नू सोची थी आंटी का फोन, ले मैं मिला दूँ हूँ। फेर आ गया। हेलो, हाँ बेबे, अच्छा, कै दिन में चाहिए? जल्दी तै जल्दी। फेर थारी जबान पर ही हो तो हमें। ठीक है, मैं आंटी तै बात कर ल्यूँ, काट तो फोन। आहो, यो ए नंबर मैं दे दूंगा आंटी ने। हाँ, ठीक है। आया, एक केस और आ गया। 100, हे आंटी, तेरा तो फोन भी नहीं है, थोड़ी ठाए ले इब, हाथां तै लिकड़ जाएगा नहीं तो। हाँ, हेलो आंटी, नमस्ते। नमस्ते आंटी, लीलू बोलूं था। अच्छा, पहचान लिया। किसना बोलूं, किसना? आंटी, मन्ने तो सोची माँ लीलू की धुन चढ़ रही थी माँ। अरे, ओहो, सुणे के आंटी, एक केस आया, इबे एक बेबे का फोन आया, एक और केस आ रहा है तलाक का। आहा, तलाक करणा नू कहती, तोड़िए चाहिए मन्ने तो। हाँ, क्या तै? के दिक्कत आएगी तेरे? ना फिर, इब तेरे बिना कौन कराऊगा? मन्ने तो हाँ भर ली भरी आंटी, देख यो यो तो करवा दे तू। आहा, ना यो यो करवा दे फिर। फिर अब तन्ने तो दे रखा था भी फोन, बोला जो जिसकी न की भी मदद करनी है, जमा हाजिर हूँ। सूत सा सुलझांदी तो तू यहाँ हांडे थी फिर। फिर यो यो तो ले ले आंटी, यो केस तो ले ले, यो हाथ ते जाण का, छोड़ण का केस कोनी यो, नहीं तो कोई और ले लेगा। तू मेरी बात सुन। हाँ, सुन तो ले आंटी, तो यो यो ले ले बस, यो मजबूत केस है। घणी भूंडी गाळ देवा अपना लोग ने, बहुत भूंडी देवा है। जो कमेंट कर दे उन्हें तो जमा कसूती तो कसूती लग रही है नु का, तो मैं फैसला करवा दो, मेरा न्यू करवा दो, मेरा तलाक करवा दो। फिर आया गया था मेरे धोरै तो फोन, मैं के करूं? मन्ने तो ओट ली बारी, इब तो जाणे तेरा काम जाणे। ना फिर नुए समाज का ठेके ले लेके ना चाल पड़ तो। हाँ, मन्ने इब ले लिया है, अर तू देख लिए, मेरी बात मान ले, आगे तो कोई केस नहीं आओगा भी तेरा हाथ में। आहो, अच्छा ठीक है, बोल दूं फिर मैं उस बेबे ने। ना ना, वा कोनी नाटे, वा नु बोली, मैं तो जमा पंचायती फैसला मानू, मैं नाटूंगी। हाँ, अच्छा एक बात बता, न्यू के सारी ये जमा तेरी इसी बेइज्जती करेंगी कि मैं तो उम्र का भी लिहाज राख दी होंगी। हाँ, पे तन्ने के उन पे टींड दरवाणे रोटी पे? अच्छा, टींड की डाल हुए हैं। हाँ, रोटी का टींड हो रही है। फिर नु कोई नहीं करवाओगा फैसले, कह के देख लेंगे। उस तै मैं पहले कह लूं, पूछ लूं, बेबे, जा तेरी जबान का तो ठिकाना हो, तो माँ में आगे मेरी आंटी हाँ भरे, नहीं तो टाल कर देगी, ठीक है? या कह दूं? हाँ, ठीक है अभी तो। हाँ, दिन दान पूछ लूं फिर उस पे। जड़ में इब तेरे भी गोड्या ने जवाब देना था। तू अपनी सेहत ने ठीक राख बुरी आंटी, फिर नू तेरे बिना क्यूकर गुजारा होगा समाज का? दो चार तामे हो ले दे कने, और तामे अपने न्यू के बैठ जियो। ना, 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 इनका बीच बचाव करण की जरूरत नहीं। जो न्यू कह तलाक लेओ, तलाक दुआ दो, धड़ाधड़, धड़ाधड़ करवाओ, नहीं तो आप बाझेंगी फिर ये। पहला तो ऊँ बाझ के आई, घर क्यां की नाक कटवाई, अर इब ये लोगां के तै बाझेंगी। हाँ, या बात तो तू ठीक कहवै फिर। अच्छा, हाँ, न्यू भी कह दे हैं। फिर मैं कह दूं उस बेबे नै, बेबे कोनी करवांदी मेरी आंटी तो, ठेके ठाणे छोड़ दिए, अर तू आपे बाझ जे, जुकर तू तेरे बाबू के तै बाझ के आई थी, न्यू इसके तै बाझ जे, न्यू कह दूं। अच्छा ठीक है, अभी तो मैं तो न्यूए कह दूं, नाटगी बेबे मेरी आंटी तो। हाँ, क्योंकि उसकी फिर बेइज्जती करो भी, फिर फलाणा धकड़ा के मेरे पर दबाव देवे, न्यू देवे। हाँ ना, उसने न्यूए समझा देंगे बेबे, जुकर, हाँ, जुकर या लव मैरिज करी थी ना, भाइयां नै अर बाबू नै अर माँ नै अर बेबे नै छोड़ के भाजी थी, उनती के बेरा लागण दिया था। हाँ, इब न्यूए तू आड़े तै भाजे, बाझना तो आसान ए नी है। अरे, जब तो जमाए कति बालकपण में अर जवानी में our new अल्प बुद्धि में बाझगी थी, तो और मैच्योर हो रही होगी। ला मैं बात करके देखूं बेबे, मेरी आंटी नाटगी जमा अर तू आपे बाझ जे। ठीक है, ठीक है बड़ी आंटी, नमस्ते। हाँ, देख लेंगे फिर, को रूसर का होगा तो भेज दूं, अक सारां नै नाटूं मैं। हाँ, अच्छा, ना फिर मैं इसके गेल भी बतला के देख ल्यूं, मैं सीधी जई या तो कह दूंगी, तू बाझ जे आपे, जुकर तेरे बाबू के तै बाझी थी, न्यूए बाझ जे। हाँ, अर जे मान जेगी तो ठीक है, नहीं तो फिर आपां नाट जावांगे इसने। और जो रूसर का केस आओगा उसकी हाँ भर ल्यूं। ठीक है अभी तो, ओके आंटी, बाय बाय।